दंष्ट्राय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ वज्रनखाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ महानन्दाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परन्तपाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ सर्वमन्त्रैकरूपाय नमः सर्वयन्त्रविदारणाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ सर्वतन्त्रात्मकाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ सुव्यक्ताय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः शुक्लभूतोत्थाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ शरणागतवत्सलाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ तुदारकीर्तये नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ महात्मने नमः चण्डविक्रमाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ वेदत्रयप्रपूज्याय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ भगवते नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ श्रीवत्साङ्गाय नमः श्रीनिवासाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ जगन्मयाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ नारसिंहाय नमः महाकायाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ विरूपभृते नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ मृगेसरिणे नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परसत्त्वाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ लक्ष्मीनृसिंहाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ सर्वात्मने नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ धीराय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ प्रह्लादपालकाय नमः ॐ नारसिंहाय नमः भगवते श्रीलक्ष्मीनृसिंहस्वामिने नमो नमः अष्टोत्तरशतनामार्चनं समर्पयामि ॐ यस्तेऽन्यो विधद्वज्रसायकसः ओजः पुष्यति विश्वामानुषक आज्ञामदासमार्यं त्वया युजा सहस्कृतेन सहसा सहस्रताम् मन्युरिन्द्रो मन्युरेव स देवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युं दिशा ईळते मानुषीर्याः पाहिनो मन्योतपसा सजोषाः अभीमन्यो तवसस्तवीयान्तपासा युजा विजाहि शत्रून् अमित्रः वृत्रः दस्युहा च विश्वावसून्याभारात्पन्नाः त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयं भूर्भामो
सचर्षणिः सहूरिः सहावानस्मास्तोजप्रतानासु देहि अभागः सन्नमपरेतो अस्मितमकृत्वादविषस्य प्रचेतः तन्वामन्यो अकृतकृत्यैः बालदेयाय मे अस्मि मन्यो सरथा मारुजन्तो हर्षामरुत्वः दिग्मेषाव आयुधा संशिषानाभिप्रयन्तु नरो अग्निरूपाः अग्निरीव मन्योत्प्रियतः सहस्रसेनानीर्नः सहुरे भूत एधि हर्ताय शत्रून्विभाजस्वमेत ओजो विमानो विवृधो सहस्वमन्यो अभिमातिमस्मे रुजन् वृणन् प्रावृणन् प्रेहि शत्रून् उग्रन्ते पायो नन्वारो रुद्रे वशीवशन्नयसरेकजत्वम् एवो बहूनामासि मध्यवीडितो विषम् विषयुधये संशीषाधि अकृत्वनुत्वया युजा वयम् द्युमन्तम् घोषम् विजयाय कृण्महे विजेशकृदिन्द्राभिमानवप्रभोस्माकम् मन्योऽभिभादेह प्रियन्ते नामा सहुरे गृणीमसि विद्मातमुत्संयता बभूता आहूत्या सहजा वज्रसायकसहो विभर्ष्यभिभूतमुत्तारम् कृत्वा नो मन्यो सह वेद्ये दिवहाधनस्य पुरुहूत संसृजि संसृष्टम् धनामुभयम् समाकृतमस्मभ्यम् दत्ताम् वरुणश्च मन्युः धियम् दधानाहृदायेषु शत्रावः पराजिदासो अपनिरायन्ता धन्वानागा धन्वानादिन्द्राये मधन्वानातीव्राः समदो जयेम धनुःशत्रोरपकामम् क्रोणोति धन्वाना सर्वा प्रतिशो जयेम शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षम् द्यौर्नो देव्यभाजन्नो अस्तु शिवादिशः प्रदिशा उद्दिशो न आपो विश्वतः परिपान्तु सर्वतः शान्तिः शान्तिः ॐ प्रते महे विदथे शंसि संहरी प्रते वन्वे मनुषो हर्यतम् वदम् घृतन्नयो हरिभिश्चारुसे चात आर्द्वारिषन्तु हरिवर्पसङ्गिराः हरिम् हि योनिमभिजे समस्मारम् हिन्वन्तो हरिदिव्यम् यथा सदाः आयम् प्रणन्ति हरिभिर्नथेन व इन्द्राय शोषम् हरिवन्तमर्चत सो अस्य वज्रो हरितो य आयसो हरिर्निकामो हरिरागभस्त्योः जुम्नीषु क्षिप्रो हरिमन्युसायक इन्द्रे निरूपा हरितानि निक्षिरे दिवि न केतुरधीधाय हर्यतो मिथ्यचक्वज्रो हरितो नरम् ह्या तुददहिम् हरिशिप्रो य आयसः सहस्राशोका अभवद्धरिम् भरः त्वम् त्वामहर्यथा उपस्तुतः पूर्वेभिरिन्द्रहरिकेशयत्ताभिः त्वम् हर्यशितमविश्वामुख्या अवसा विराधो हरिजातहर्यतम् सा वज्रिणम् मन्दिरम् स्तोम्यम् मद इन्द्रम् रथे वहतो हर्यता हरिः पुरोण्य
यस्मै समानानि हर्यात इन्द्राय सोमाहरायो दधन्विरे अरङ्कामाय हरायो दधन्विरे स्थिराया हिन्वन्हरायो हरितुरा अर्वद्भिर्यो हरिभिर्जोषमीयाते सोऽस्य कामम् हरिवन्तमानसे हरिश्मशारुर्हरिकेश आयसस्तूरस्तेजेयो हरिपा अपद्धत अर्वद्भिर्यो हरिभिर्वाजिनीव सुरति विश्वातुरिता पारीषद्धरीः श्रुवे एव यस्य हरिणी विपेततुष्यिप्रे वाजाय हरिणीदविध्वतः प्रयत्कृते चामसे वर्म्रोजद्धरीः पीत्वा मदस्य हर्यतस्यान्धासः उतस्पसत्त्वा हर्यतस्यापस्यो ओरत्यो नवाजम् हरिवाङ्गधिकृतत् महीचिद्धिधिषणा हर्यदोजासा बृहद्वयो दधिषे हर्यतश्चिदा आरोदासी हर्यमाणो महित्वा नव्यम् हर्यसि मन्मनुप्रियम् प्रणमस्यामसुरहर्यतङ्गोराविष्क्रोधिहराये सूर्याय आत्वा हर्यन्तम् प्रयुजो जनानाम् रथे वहन्तु हरीशिप्रमिन्द्र विभागथा प्रतिभृतस्य बद्धो हर्यन् यज्ञे साधमादेदशोणिम् अपाः पूर्वे येषाम् हरिवः सुतानामथो इदम् सवानम् केवालम् ते अमद्धि सोमम् मधुमन्तमिन्द्र सत्रावृषन् जठर आवृषस्व